اے بے قدرہ پانی آکھے بھی نبی جو دبا او اما حاملہ مبارک ہو جائی جو کائنات جو سردار تجھے پیٹ میں اچھی رہے ہوا اما آمنہ سے فرماتی پانی قدم چومنا شروع تھی آئی مجھے آقا دے درود و سلام پڑھنا شروع تھی السلام و سلام علیکہ یا رسول اللہ و علی آلکہ و اصحابکہ یا حبیب اللہ اما آمنہ سے فرماتی و دلو بھی مدھے تے رکھو کلی کچھ دیکھنے کرے سراپا نبی جو
नबी अची वञे, नबी अची वञे, नबी अची वञे, हर हिंद नबी 124,000 करोड़ बेश नबी वाइदो कयो मुजा मालिक तू जो नबी अची वञे असा पाजी नबूवत छले करे उम्मती कलमो पढ़ी उम्मती थी वेदा दई यो सारो मीला सुभान अल्लाह असा पाजी उम्मत छले तू जे नबी जा उम्मती थी वेदा सुभान अल्लाह अलाइने के मिलाद जो भगवान सुभान अल्लाह जो ओदो छले तुजे नबी जा उम्मती थी वेदा से ओ मुजा प्यारा दोस्तों महबूबे मुस्तफा जो मीलाद हर शय मनायो आ मुजा प्यारा दोस्तों जे कारण मुजे महबूबे मुस्तफा जे आदो शय अची वईया उने के अल्लाह तबाराक व तआला ए ताकत ए पावर दिनो आ जो पांजे नबी सा उनन गलायो आ गुफ्तगू कईया गुफ्तगू भी कईया जेके वरी नौकरी जन वारा ने उनन के मुबारक पूरी दियो थौ सुभान अल्लाह आमना गुलामी पीरे त मुजा प्यारा दोस्तों महबूबे मुस्तफा जी त मुजा प्यारा जानवर भी मुबारकू प्यार न वण भी मुबारकू प्यार न पत्थर भी मुबारकू प्यार न हेवान भी मुबारकू प्यार न हाने जने अम्मा बीबी दाई हलीमा जी वारी आई ना अम्मा दाई हलीमा फरमाती जने मां महबूब के पक्के पाक का खणी बाहर निकदम त बकरियो मुजा प्यारा तो चरी रहयो बकरियो चरण छडे करे मुखे मुबारक भी दन अम्मा आ अम्मा दाई हलीमा तो के मुबारक होजे जो कायनात जो सरदार तुजी हज में आ अम्मा दाई हलीमा फरमाए जने मां पजी सवारी ते चढ़ी करे रवानी थस तवजा है सुभान अल्लाह तवा के लाई तकलीफ दे छडी आ सुभान अल्लाह ए ए मां तइया चंदसी थकल ना रो भाई हथ बुलंद आवाज अम्मा दाई हलीमा फरमाए थी तमा कदेड़े जो सुभान अल्लाह छक्या थिया सुभान अल्लाह साई प्रोग्राम दे कदेड़ो पिए ही न थी सुभान अल्लाह हां हां मुजो घर वालों बाची के छक्के पिए न छक छक हां साई सरदार अली बादशाह पर अम्मा दाई हलीमा फरमाती जेडो छक्यो था फर्क बुरा का वांगो अख बंद करे खोल तो उते पे पहुंच जाथे निगाह भी पवे अन अख चिब में उने जाएगा क्रॉस कई पे वजन काफलो ओ तुजो बादक दाई जो निकरी चुको हो अपा दाई हलीमा दी चंत धड़न में मानन को क्रास भी कया उनन ने चयो दाई हलीमा दे खबर एडी मिलके ता मिली थई छा सुभान अल्लाह एडो पैसो मिलियो थी चा जो सवारी मटायो थई एडी सवारी भली उमर मटायो थई अम्मा दाई हलीमा दी चवे मुखे अल्लाह जी जात जो कसम आ सवारी मटाई नहे सवारी हुआ है सवार मटा मां दाई अली मां छद सवार मटा सवार जे करे पर जो का देने के तू हली न पी सके मसे मसे जो का पहुतिया मक्के पाक में असा जा एतरो टाइम थियो असा सजो जो का मक्के पाक जा अमीर अम्मा बार रखे अदी गाल बुधो तवा के अमीर बार मुबारक मुबारक मुक हे त चुका त महबूब मुस्तफा है कायनात जो सरदार है त अल्लाह जो महबूब मुखे मिलो मुजा भाग भला है सुभान अल्लाह दाई अली मां तुजा किए भाग यतीम बार खयो थई अदी हे दिस यतीम जरूर पर कायनात जो मालिक आ दाई अली मां छद पैसा मिलिया थी सारी सवारी मटाई थई अदी मुखे अल्लाह जी जात जो कसम सवार मटा सवारी न ये बरकत जेका है ना इन कायनात जे सरदार जी आ अदी तवा के यकीन न थो अचे इन जी अमर बीबी आमना मुखे चवे पई ते जदे इन दुनिया ते आयो खरच मिन्नी नूर मुमा ने तो सराबा नूर हो ही कायनात जो सरदार इन दुनिया ते आयो एला न जी कई तमा अल्लाह जो खातमुन नबी आ अदी अम्मा आमना चाहे भई नाड़ो भी वढ़ल हो तेल भी लगल हो सुरमो भी पातल हो कपड़ा भी पातल हो अचन सा सुर सजदे में रखे तो उए दाई चवन सी तो दी गाल तब दाई हलीमा अगे ईसाइन जो गोठ आ एकरो ईसाइन जो शेख आ वो कहानी भी बुधाई दो आ समझाई दो ताबीर भी खाब जो बुधाई दो आ अल्लाह ने को पूछा था
بس ذات پدری تھی پوندی جے بی بی آمنا تو کہ سچ چیو ما تے یو کہانن وارو شیخ بدھائندو اماں تائی حلیمہ فرمائے تھی ماں انہن سان گرجی کرے جڑے جو اونے وٹ آیس اونے پاجے ہی دسی کرے ہن چیو تے ہی تا کائنات جو مالک ہن کے اللہ کائنات جو مالک بنائے چھڑیو وا ہی او شہزادو ہن جے مٹی کڑن دے وچ تے مہر نبوت سبحان اللہ یہ چوئی کرے پاجے قبیلے وارن کے رڑیو کے اے قبیلے وارو ہڑیا چو مکھے ڈپ لگو خوف تھیو ماں یکدم جلدی جلدی پانی سواری تے چڑھی کرے وری بٹھی سواری کے بھجایو وا اماں دائی حلیمہ فرمائے تھی مجھا پیرا دوستو جی جو گھر پہنچتس گھر وارے کے تے مو پیارا گھر وارا سبحان اللہ او پیارا گھر وارا جی بکھڑی لگی یا سبحان اللہ چاڑے کھیر پتن میں کاٹھے ہوندو